मइके जाए के खुशी दुनिया के सबसे एगो बड़े खुशी। मस्त। हाँ, पेट्रोल लेके आऊँ का? जल्दी आ नहीं। होने वाला है मुर्रा नमकीन के हमर छत्तीसगढ़िया पार्टी। तो साक्षी, अभी कैसे चलत हे पढ़ाई लिखाई? ठीक है, चलत हे। संगवारी हो, जय जोहार। कैसे हो आप मन? उम्मीद करत हो बढ़िया होहा। गर्मी तो धीरे धीरे बढ़ते जात हे। खैर, आज आप लोग बताना चाहत हन कि का बताना चाहत हन? कि हमर दीदी मन ह गाँव जात हे। हाँ। तो गाँव जात हे तो अच्छा तो लगत नहीं है, फिर भी से खुशी खुशी विदा करना चाहिए, तो हमन खुशी खुशी विदा करत हन। हाँ। और जब मैं चाय पियन तक, तब तक दीदी का इंट्रोडक्शन करो। हाँ। तब अभी कैसे लगत हे? हाँ, मइके जाए के खुशी दुनिया के सबसे एगो बड़े खुशी में से एक हवय। बहुत अच्छा लगत हे। अब खुशी में बता नहीं सकूं कितना अच्छा लगत हे। ये ज्यादा खुश मत होवा, पता चला तो वह वापस आबे मत करिए। इरादा कुछ इस प्रकार है कि कल तो आ जाबो। हाँ। आज रात बस रुकबो, फिर कल आ जाबो। ता का करे जात हो वहाँ? वहाँ इसी घूमे जात हन। घूमे जात हो? हाँ। हाँ। सब झन ला देखे बर। अच्छा, अच्छा। तो सब झन आके बैठे होही नहीं, ओला देखिया? हाँ। देख सकत हो संगवारी। तो ठंड घनी अच्छा ना, ढोलू पीत होई से पिए नहीं था। तो पिया ले ये माने बेटी, कहाँ ना पाम। दे मोला साग देथे, वो साग। है? कैसे? कैसे देवांशी? मम्मी? तैं बहुत दिन बाद आए हमर घर। हैं? कैसे भी? पहले एक दिन पूछा ना, मैं तो मम्मी के कहिए का आ, तोर मम्मी, तोर भाई बहनी हो गए जी? होली बार आ जाही कहा तो रही। तैं तो होली बार आई कह रहे। नोनी? नहीं आई से। तो कब आई? काबर नहीं आई सवाय? पता नहीं। तू जाने के लिए। बाद में। तो लंबा सा केबल ला दे देना, छोटे केबल ला दे। जल्दी आ। अउ काली ना अब बड़ा कन खवल आहा। फोन करबे। है ना, आ जाए ना। अब एक बात बता माही, यदि बताते पहले नहा है कि नहीं नहा है, सही से बता दे। रोज ये बैग ले, ये करा ले, वो करा लटका था, ये करा ले, वो करा लटका था, इसे ये है, इच करा थे। तो कैसा लग रहा है आपको बारिश के दिन में? एकदम बेकार लगत हे ना, ठंडा। सही में? लगत हे। आगी जलाए के मन करत हे, मस्त। हाँ, पेट्रोल लेके आऊँ का? तो संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताइस हवय कि भजिया खाना तो हवय कि इच्छा अपन जाहिर करिस हवय मैडम ह, लेकिन अभी का यार, गैस सिरा घले हवय, एकर वजह से अब भजिया तो बना नहीं सकन। हाँ, मौसम के मिजाज भी ऐसे है, तो भाई ला मैं भेजे हूँ। तो संगवारी हो, भाई ला मैं भेज दिया हूँ दुकान, वो लेके आही तड़कता भड़कता कोई भी सामान। और का है यार, इच्छा बहुत ज़्यादा होत हवय, घर में बैठे बैठे टेंशन बस पालत हवन, तेकर अच्छा है कि संगवारी हो, फाइनली मिथिलेश भाईजान आ गए हैं सामान ला लेकर के। तो मुर्रा। और एमा मिर्ची मसाला डालबो त अच्छा लगही का? कैसे करना है? तो प्याज। चल, चल। तो संगवारी हो, देख सकत हो, होने वाला है मुर्रा नमकीन के हमर छत्तीसगढ़िया पार्टी। और छत्तीसगढ़ में जैसे मुर्रा नमकीन फेमस हवे, तो आज आप मन ला भी देखे मिलही। वैसे भी छत्तीसगढ़िया मन ह काहीं चीज ला खाए बर एकदम मंगवा लेथे, है ना? ये हर छत्तीसगढ़ के पहचान मुर्रा नमकीन। सगा सोदर जावन तो वही पहले धर के जावे ना। धर के जावे। अब धंती वंती जावे तब वही धर के जावे, तो कभी खा ले, बैठ ले बाबू, पानी पी ले, ऐसे कह के। और रोपा लगाथे तो तरती देथे ना। हाँ, रोपा लगाथे तो लास्ट में जो लास्ट वाला दिन रहिथे दिन ना, यही ले बांटथे। मतलब कम खर्चा में अगर आप मतलब पार्टी करना है तो ये अच्छा जुगाड़ है, मुर्रा और नमकीन, बेमिसाल मिश्रण दोनों के। और ये देखो, ये क्या आवत हे? त संगवारी हो, देख सकत हा, हमर खरगोश दोनों झन मन हा खावत हे और हमला खाए ल दे लाहे कहिके देखत हे। देखा कैसे करत हे। लूजी, देखर लूजी नाम रखबो और देखर बगीरा नाम रखबो का? ये लड़का है ता। हैं? एखर लूजी, ये लड़की है ता, और ओखर बगीरा। बगीरा? तो बगीरा थोड़ी रखबे, बाघ थोड़ी हो।